जय धर्मेस। इन्ना बाबा धर्म गुरु बंधन तिग्गा बाबा। एम इन्ना निंगा गे मैसेज चिआ लगदम, जे कि एम्है पहान पुजार नृत्य नू एम इन्ना जो इन्ना अपना जे शिक्षित मने शिक्षा ग्रहण नना लगदम, जे कि अनादि प्रार्थना, प्रवचन, ई सब गुट्ठिन एम सुधार नना गे बेद्दा लगदम। तो निंग्है ती अनुरोध नन्दन जे कि एमा गे हूँ कुछ शिक्षा ग्रहण नना गे एमा गे जे कि सिखरना रई। आ सब मने कत्था गुट्ठिन नीन उदाहरण रूप नू नीन बढ़िया बढ़िया कत्था गुट्ठिन अगर एंगा गे व्हाट्सएप नू दौले नीन तइयो जे होले एम इसन जितना उक्का रअदम होरमर एम मने निंग्है आशीष बचानन एम, आशीष प्रवचनन एम बुझुरआ और मेना गे मने ओंगोम। तो एन राजी पड़हा सरना प्रार्थना सभा, एन आसिरम उराँव पहान, एन निंगन मने आह्वान जनाबआ लगदन, निंग्है ती एन निवेदन नना लगदन, जे कि एन निंग्है ती एम आशीष बचानन मेना गे बेद्दम, व्हाट्सएप ही जरिए नीन एमा गे प्रदान नना, निंग्है ती एम आह्वान नना लगदम। एम अपना जगह नू ओक्कर की एम इन्ना जिस कत्थन बआ लगदम, अन्नेम प्रकार गे एम्है जिया नू, एम्है काया नू, निंग्है आशीष बचन एम्है जिया नू बरआ नेकन, और निंग्है हर नीति विधि एम्है जिया नू बरआ नेकन, बअर की एन आह्वान नना लगदम। तो इन्ना जिस प्रकार की इन्ना नियम नीति विधि विधान इन्ना सांसारिक जीवन नू, वर्ल्ड नू नीम तैया लगदर, अपना विधि विधान नू इन्ना संचालक नना लगदर, तो निमन धन्यवाद जनाबअदन और अपने समाजन इन्ना चलाबअना खतरे जो भी इन्ना ज्ञान विद्या चिआ लगदर, इन्ना होरमर निमन एन धन्यवाद चिअदन। अन्नेम प्रकार की जिया नू, काया नू, एम्है सबसे समाज नू एम्है पहान पुजार गे नेत नू एम इन्ना जितना उपास उपस्थित एम रअर की एम इन्ना ओक्कर की एम पूजा पाठ, पूजा अर्चना नना लगदम। ज्ञान की कत्थन संचालक नना गे, हर चीजन सुधार नना गे, ओन जगह नू एम पद्द खेपत आलम ओक्कर की एम विचार विमर्श नना लगदम। तो एमा गे जिया नू काया नू निंग्है आशीष बचनन तैया गे मने चिहिट ननके और एन एंग्है तहे दिल ती मने बंधन तिग्गा बाबा निंगन मने तहे दिल ती मने जय धर्मेस बअदन। एंग्है बेतगुड़ी नमजी लाइन धरती पद्द खेप्पा ती तहे दिल ती एंग्है बहिन बगर, एंग्है आयो बगर, एंग्है बाबा बगर, एंग्है पहान पुजार होरमर दौले रअदम और निंगन एम ई सब चीज गुट्ठिन आह्वान नना लगदम। दौले रअदम निम्है आशीर्वाद दुआ ती और इन्ना होरमी दव मना लक्की रई, निम्है आशीर्वाद दुआ ती इन्ना होरमी अगुवाई मना लक्की रई, औंगे खुशी लग्गी, औंगे निम्है आशीष बचनन एम मेना गे चाहदम। तो जय धर्मेस। मैं चितरंजन उराँव इस वीडियो के माध्यम से आदिवासी सरना समाज को मैं संदेश देना चाहता हूँ कि मेरा किसी से कोई प्रतियोगिता नहीं है। मैं किसी से बड़ा या किसी से मैं ऊंचा होने के लिए नहीं। मैं सिर्फ और सिर्फ सरना समाज सेवा कर रहा हूँ, सरना समाज का ही सेवा कर रहा हूँ। बहुत सारे लोग हमें आपस में ही कुछ न कुछ इस प्रकार से कान में या भरने का कोशिश करते हैं कि आपस में हम लड़ते रहें, झगड़ते रहें और एक दूसरे को, मतलब, गिराने का कोशिश करें। ऐसा कुछ भावना नहीं है, ऐसा कोई विचार नहीं है। मेरा किसी से कोई कंपटीशन नहीं, किसी से कोई प्रतियोगिता नहीं है। सारे लोग अच्छे काम कर रहे हैं, सारे अच्छे हैं, मैं सभी में अच्छाई ही देखता हूँ। इसीलिए मैं अच्छाई और बुराई दोनों से ही ऊपर उठ के काम कर रहा हूँ। मैं अच्छाई में भी मैं फंसता नहीं हूँ कि ये अच्छा है, इसी के साथ ऐसा ही होना चाहिए, और बुराई में भी मैं फंसता नहीं हूँ कि ये बुरा है। ये अच्छाई बुराई कुछ भी नहीं है दुनिया में, केवल मन में जो है और वही है। हमारा जो सोच होता है, हमारी जो भावना है, उनके अनुसार हम सोचते विचार करते हैं। इसीलिए हम सारे समाज के लोगों से कहना चाहेंगे कि इस सरना समाज के हित के लिए एक दूसरे से हारने का कोशिश करें, एक दूसरे को सम्मान करने का कोशिश करें, एक दूसरे को एकता बनाने का कोशिश करें। एक दूसरे से आपस में ही लड़ते झगड़ते और एक दूसरे को परेशान करने के प्रति ना सोचें, मदद कीजिए और अच्छाई और बुराई दोनों से ऊपर उठ के हमें एक सुंदर और बेहतर समाज के लिए हमें आगे और आगे आने की ज़रूरत है। समाज को आज मार्गदर्शन और संदेश की ज़रूरत है। ये बंगाल से भी चाह रहे हैं कि हमारे धर्मगुरु ओगरा है, वो संदेश दे, हमारे सामाजिक अगुवा लोग संदेश दे, हर लोग संदेश दीजिए, मैं यही चाहता हूँ। जय धर्मेश।